संजीव भगत जी अपन विचार उइयोस। इसन 15 पड़हा गढ़ कसमार गही नंग्है पारंपरिक बिसु नू होरमिन ती मुन्द सौंसे जिया ती, होरमारिन सौंसे जिया ती और ओहोन जय धर्म, जय पड़हा, जय आदिवासी। अक्कुन नीम एरा लक्कदर नंग्है पारंपरिक स्वशासन, पड़हा व्यवस्था, अंगड़े तमाम पद्दा ता, 15 गो पद्दा रई, 15 पद्दा ता नीम नैगर, पुजरर, महतोर, अरा पद्दा ता तमाम सदस्य एड़पा एड़पा ता, अरा ई पड़हा, 15 पड़हा ता पगधारी, पद्दा ता बेल, दीवान, कोटवार, पैनभरा, जुतबोहा, करडहा, मसौदी, एन्ने लेखा तमाम ओहदेदार पद्दा ता नीम इसन अंड़सकर रअदर, संगे संगे निम्है मझी नू ई जो मंच तरा नंग्है गार्जियन पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था ता संयोजक विनोद बाबस अरा संगे संगे नंग्है जिला उप बेल शिवशंकर टाना भगत अरा वीर बुधु भगत सेना प्रवक्ता संतोष उराँव, कोष अध्यक्ष संतोष प्रधान और संगे संगे इसन नंग्है 15 पड़हा ता तमाम कर्मठ सामाजिक कार्यकर्ता नंग्है रामचंद्र बाबस, जिला पड़हा संरक्षक हूँ रअदस, संगे संगे रामजीत ददस और इसन नंग्है ख़ोख़ा तरा समाज गही तमाम अगुवा बगर नंग्है लक्ष्मण बाबस और होरमारिन नामेन मल पिंजदन, लेकिन नंग्है समाज ता प्रबुद्ध जन और 15 पड़हा बेल, कसमार राजा, दीवान, पेतरडाँड़, कोटवार नंग्है पुरियाडी, एन कत्था बअना ती मुन्द निमन बहुत बग्गे धइन बअदन, बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि नीम ओन्टे कुँड़ुख़ समाज गे क्रांति ओन्दरा लक्कदर। जिला पड़हा गही ओहदेदार बनना ही चलते अक्कुन सौंसे पड़हा नू पहले 34 गो पड़हा लिस्ट नू रहचा नंग्है। 34 पड़हा कुत्तारी, इदी गही अलावे अक्कुन अजो पेसरार प्रखंड गही मक्का मुर्मू क्षेत्र ता तीन गो पड़हा ता जुटरर और इदी गही संख्या और बढ़रा और कुछ जो गुमला जिला ता पड़हा हूँ जुटरर, कुल मिलाय के अक्कुन 39 गो पड़हा लोहरदगा जिला अंगड़े संचालित मना लगी रई, 39 गो राजागर गही झुंड रई। हुरमी पड़हा पड़हा कुद्दना गही अवसर ख़क्खरई एंगा। लेकिन निमन धन्यवाद एन्देरगे चिचकन कि एन बआ बेद्दोन कि 15 पड़हा गढ़ कसमार अग्रणी पंक्ति नू एक नंबर नू एंग्है नजर नू नीम रअदर। एहोन जोरदार ताली निमा गेम चाहिए। एक नंबर एन चिआ लक्कर रअदन। अक्कु पिछले लगभग 6-7 साल ती एन पड़हा गही पैत नू पूर्व 3 साल एन मीडिया प्रभारी रहचकन और अक्कु ई 3 साल दीवान गही ओहदे गही कार्यकाल पूरा मंजा। अक्कुन पिछला बिसु जे मंजा अइय्या घोषणा मंजकी रई कि प्रत्येक पद्दा पंच गठित ननर की पद्दन मजबूत नन्ना रई। अदी गही ख़ोख़ा जब पद्दा पंच मजबूत मनो कालो तो पड़हा गही पुनर्गठन नन्ना रई। पड़हा नू अगर बेल दीवान कोटवार नू कोई अगर निष्क्रिय नलख मना लगी रई, तो असन सक्रिय आलर नू ओन्दरना गही प्रयास नन्ना मनो। अदी ख़ोख़ा जिला पड़हा गही पुनर्गठन मनो, एन्ने लेखा असन विचार मंजा। तो अक्कु 6 साल एंग्है कार्यकाल, 3 साल मीडिया प्रभारी के रूप नू, और 3 साल अक्कु दीवान गही ओहदे नू रअर की पूरा मंजा, पुनर्गठन मनो। एंग्है पूरा 6 साल के कैरियर के अनुभव निम्है मझी नू तिंकन कि एक नंबर निमा गे चिचकन, इसलिए कि तो निमन धइन इसलिए बाचकन कि निमन एक नंबर नू एन इसलिए चिचकन कि 15 पड़हा गढ़ कसमार ओन्टे इतिहास कमने वाला रई हुरमी पड़हा खतरी गे। हुरमी यानी कि पद्दा पद्दा नू नीम पद्दा पंच कमचकर, दू गो पद्दा अम्बर की, हुरमी पद्दा नू नीम पद्दा पंच कमचकर, लेकिन आद हूँ पद्दा काफी जोर शोर ती इसन भागीदारी होआ लगी रई। इदी गही मतलब रई कि सही बेड़ा ती एम असन अड़सा पुलकम औंगे गठित मा मंजा। लेकिन आद हूँ मनो कालो एन्ने लेखा लग्गी गा। पद्दा पंच गठित ननर की नीम पत्थलगड़ी जे नंजकर, ईद पूरे, पूरे, पूरे आदिवासी समाज ओन्टे उदाहरण बंचा केरा। और खुशी की बात ईद रई कि प्रशासनिक तंत्र खुद बरअर की निमन सुरक्षा चिअर की इदिन गड़ताचा। है कि मला, ईद बहुत कोहा कत्था मनी। जहाँ जहाँ अक्कु पड़हा गही कत्था बातारी, हुरमियर गही बई ती कत्था हुरमी गुसन उरखी कि एन्ने लेखा गा मन्नम चाहिए। 15 पड़हा गढ़ कसमार जे लेखा नंजा, अन्ने लेखा नाम हूँ ननोत। तो एन बआ बेद्ददन अक्कुन कम से कम 10 गो पड़हा ती लिस्ट बरचकी रई कि एम्है पड़हा नू हूँ एन्ने लेखा पुनर्गठन मन्ना चाहिए और पत्थले गड़ना चाहिए। तो शुरुआत नन्ने वाला निम्है नामे स्वर्ण अक्षर ती अंकित रई। इदी ती फायदा एन्दरा मनो कि जे पथला साधारण पथला भर मल मंजा केरा, आद पीढ़ी दर पीढ़ी हमेशा, हमेशा के लिए ओन्टे याद चला बरचा कि ये 15 ठो पद्दा गही एन्देर एन्देर ओहदा रई, एकासे यानी कि इसन नम्है पारंपरिक स्वशासन गही संचालन मना लगिया। बहुत पद्दा, बहुत पड़हा नू काला काला मेनोय, तो आ पड़हा ता आलर दिम बलनर कि एंग्है एन्देर ओहदा रई। तो इदिन नीम ओन्टे उदाहरण कमचकर, अदिन औंगे धन्यवाद चिचकर। और ओन्टे कत्था बअदन, नेला बैठकी मंजकी रहचा राँची नू, ओहो, सॉरी, चेरो। हनी चेरो बैठकी मंजकी रहचा असन राँची नू। अइय्या पेसा एक्ट और पी पेसा एक्ट गही द्वंद नू बहुत तरह तरह की चर्चा मेना गे ख़क्खरा लगिया, लेकिन सरकार तरले कोई भी वक्तव्य मल बरआ लगिया। लेकिन चर्चा बैठक नू कुछ मंत्री, कुछ विधायकर और कुछ बुद्धिजीवीगर असन ओक्कर की बहुत सुंदर चर्चा पर चर्चा नंजर। और ओन्टे कत्था असन उरखिया पेपर की माध्यम कुनु एन ईरकन कि नंग्है कुँड़ुख़ क्षेत्र नू असन नंग्है प्रतिनिधि हूँ अंड़सकर रहचर, आर गही बई ती हूँ मेन्तारा। एन तेंगा बेद्दा लगदन कि इसन पारंपरिक स्वशासन तिम संचालित मनो हुरमी चीज। विभागीय मंत्री हूँ ई कत्थन घोषणा नंजा कि बरने वाला बेड़ा नू जे भी असन नियम नू रई, अदिन पूरा पूरी लागू नन्ना ही पुछिउट ननोम। पंचायत चुनाव होना चाहिए कि नहीं होना चाहिए, ई चीज बड़ा द्वंद नू कत्था बरआ लगिया। लेकिन पंचायती राज विभाग मंत्री द बाचा कि जब यहाँ पास नियम ऐसा कहता है तो पंचायत चुनाव नहीं होना चाहिए, बई ती असन बाचकी रई। तो बहुत दव कत्था बओन कि नीम इसन पहला इतिहास नू नीम बनोर कुँड़ुख़र गे कि पहले ती निम्है पद्दा पंच पुनर्गठित रई, नीम एक्टिव रअदर, जैसे कानून पास मना लगी निमन संचालन नना गे कोई देरी मा मनो, एकदम धड़ल्ले ती नीम संचालित नन्ना सुरु ननो। सोचा कला इतना दौले व्यवस्था नंग्है पुरखर कमअर की केरकर रअनर कि इसन अंग्रेजर बरचर, आर हूँ नम्है इस सिस्टमन तारीफ नंजर, तारीफ नन्ना मंजा आर गे, काहे कि अंग्रेजर जे रहचर देश दुनिया हुरमिन जितचर चिच्चर, मुगल सम्राट की समाप्ति नंजर चिच्चर, खतम नंजर चिच्चर। और जब आदिवासी क्षेत्र में प्रवेश नन्ना की प्रयास नंजर, अपन नियम कानून सा थोपना की प्रयास नंजर, लेकिन ई पड़हा व्यवस्था की बदौलत नंग्है बुधु बेलस डट के लड़चस। अदिन इतिहास नू अंकित रई लड़का आंदोलन और कोल विद्रोह की नामे कुरु अतिन अख़तारी। और आ विद्रोह और आ लड़ाई की ठीक रई बुधु बाबस चला केरस इस्ते, नमा गे जान चिअर की चला केरस, गोटे परिवार मुंजुरा केरा, लेकिन ओन्टे चीज आस गही परिवार बलिदान चिचका नमा गे ख़क्खरा, आद रहचा कि आस गही लड़ाई रहचा कि ये जंगल हमारा, जमीन हमारा, हम टैक्स नहीं देंगे। अंग्रेजी सरकार आसिन समाप्त नंजका ख़ोख़ा हूँ एहसास नंजा कि ये मांग जायज था, मांग जायज है। अगर इस क्षेत्र में हमको शासन करना है तो इनकी मांगों को मानना पड़ेगा। और पूरा देशन आर गुलाम नंजर चिच्चर, लेकिन नमन गुलाम नना पोल्लर, नंग्है जगह जमीन अदिगे बाचर चिच्चर कि जो जो इसका जमीन है, जो जगह है, उसको चिन्हित करो, सर्वे करो और उनके लिए जो है इसको बताओ हमें। रखलदास बनर्जी आस अदिन जिम्मेवारी होचस और आ रखलदास बनर्जी पूरा पूरी क्षेत्र नू सर्वे नन्ताचस कि एकसन एकसन कुँड़ुख़र गही अड्डा रई को, एकदा एकदा जमीनन बाचर, अबड़ा अबड़ा जमीनन चिन्हित नंजर चिच्चर। आद भुइँहरी सर्वे बातारा 1869 ईस्वी नू कंप्लीट मंजा और असन अंग्रेजी सरकार बाचा चिच्चा कि ये जो आदिवासियों का जमीन है, इसमें कोई टैक्स हम नहीं लेंगे। सोचा कला, पूरा दुनियन आर मतलब रई कि कंट्रोल नंजर चिच्चर, लेकिन नम्है सामने घुटना टेकचर चिच्चर कि इनसे हम टैक्स नहीं लेंगे। मतलब रई कि नाम स्वतंत्र मंजकत केरकत। तो इदिन बआ बेद्दन नंग्है व्यवस्था, पारंपरिक व्यवस्था, पड़हा व्यवस्था इतना बेहतरीन रहचा, इतना मजबूत रहचा कि अंग्रेजर हूँ नम्है सामने घुटना टेकचर चिच्चर। और जब भारत देश आजाद मंजा, आ बेड़ा नू हूँ जे निर्माण नना लगियर संविधान, आर गे एहसास मंजा कि हम आज लोकतंत्र चलाने का प्रयास कर रहे हैं। काहे कि आ बेड़ा नू लोकतंत्र और प्रजातंत्र मल रहचा, राजतंत्र रहचा और परतंत्र रहचा। आर अख़ाम बल्ला लगियर कि एकासे लोकतंत्र चलबाना मनी, एकासे प्रजातंत्र चलबाना मनी, लेकिन कुँड़ुख़र गही, आदिवासियर गही चीजन ईरियर कि ईर एकासे ओन्टे पंच ओकनर और असन ठड़हे ठड़हे फैसला नन्नर चिनर। ओन तरा मुदई, ओन तरा मुदालय और ओन तरा गवाह होरमा आमना सामना मन्नर, तुरंत फैसला नन्नर चिनर। अरे बाप रे, इतना सुंदर, ईरिम वकील, ईरिम जज, ईरिम मुदई, ईरिम मुदालय, तुरंत फैसला मनी काली। इबड़ा चिन एरर की आर सोचर कि भाई ये बहुत सुंदर व्यवस्था है, सबको बराबरी है, इसमें देखने से कोई नहीं पता चल रहा है कि कौन व्यक्ति क्या है, लेकिन सब कोई बराबरी का यहाँ भाव के साथ बैठा और फैसला ले लिया। अक्कुन मला ईद कुर्सी टेबल और ईद सजबाचकर चिचकर, आ बेड़ा नू बेलर गे एन्ने लेखा कुछो मा रहचा, आर हूँ एन्ने ओक्का लगिया, संगे संगे ओक्कर की फैसला मना लगिया। तो इबड़ा चिन एरर की भारतीय संविधान बनचा, और भारतीय संविधान नू अंकित नंजर चिचर ओन शब्द नू आर्टिकल 13(3) क नू बाचर चिचर कि रूढ़ी प्रथा को डायरेक्ट विधि का बल प्राप्त है, यानी कि आपका जो प्रथा है, आपका जो व्यवस्था है, अदिन कानूनी मान्यता चिचर। अब सोचा कला, दूसरर गे कानून कमचर, असन नन्ना नन्ना जातियर रअनर, आर अलग अलग कानून कमचर चिचर, लेकिन जब आदिवासिन की बारी बरचा तो बाचर चिचर, अरे, इन लोग का जो भी रूढ़ी प्रथा है, उसको सीधे सीधे कानूनी मान्यता प्राप्त है। यानी कि आप जो व्यवस्था के साथ जीते हैं, पड़हा है, उसको कानूनी मान्यता प्राप्त है। आप जिस तरह से रीति रिवाज करते हैं, मनता दनता करते हैं, आप जो नेग दस्तूर करते हैं, नाचते गाते हैं, इसमें किसी तरह का सरकार कोई हस्तक्षेप नहीं कर सकता है, क्योंकि ये भारतीय संविधान ननकी है। और नमन इवंदा कोहा ताकत चिअर की संविधान नू अंकित नंजर चिच्चर। लेकिन विडंबना बओम एम कि जैसे भारतीय संविधान लागू मनी, भारतन विकास नना खतरी आर तरह तरह नियम कानून कमनर, अदिगे खोखा खोखा नाम हो, काते, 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 नंग्है अपन व्यवस्था अम्बते अम्बते इन्ना गेच्छा ई दशा नू चइल बरचका। नंग्है भाखा अम्बरा, नंग्है संस्कृति अम्बरा, नंग्है नेग चालू अम्बरा, अक्कु तो अक्कु एन्ने कत्था रई कि नंग्है डंडी हूँ अम्बरा लक्की रई। जिस दिन डंडी अम्बरो कालो, आदिवासी समाप्त मनो कालो। इसलिए हमारा इतिहास कोई पन्नों में लिखा हुआ नहीं है। अगर पन्नों में लिखा हुआ होता, मोहनजोदड़ो हड़प्पा में उस लिखा हुआ को मिटा दिया गया, जला दिया गया। और नालंदा में लाखों लाख पुस्तकों को जला दिया गया। अगर ये पुस्तकों में हमारा इतिहास लिखा होता तो जल गया होता, लेकिन वो इतिहास हमारे गानों में है। नम्है डंडी नू रई, औंगे नम्है इतिहास कभी मा मुंजरने वाला, ओन्टे ओन्टे पद्दा नू, ओन्टे ओन्टे अखड़ा नू, ओन्टे ओन्टे एड़पा नू बेंजरकी रई, एकसन आर मुंजोर। लेकिन बहुत दुख की कत्था ईद रई कि अक्कुन जे चर्चा मना लगिया, बहुत दव पॉइंट नू चर्चा मना लगिया। अगर नीम इसन फैसला ले होअदर कि ई पड़हा नू डीजे मल सडना चाहिए, होले निमन बहुत बहुत धन्यवाद एन चिओन। इसलिए कि एन तेंगा बेद्ददन, बई ती नीम डंडी मा पाड़ोर, निम्है इतिहास मुंजरो कालो, इतिहास मुंजरो कालो। और जो व्यक्ति अपना इतिहास नहीं जानता, वो व्यक्ति इतिहास नहीं बना सकता। कोहा बकवास कराना। औंगे इन्ना गही बिसु नू अगर नीम एन्ने लेखा निर्णय ले होअदर कि नंग्है जिउंदा नेग चालू रई, बेंजा चुंजा रई, असन डीजेन एम स्थान मा चिओम, एन्ने लेखा अगर नीम निर्णय होअदर तो बहुत बग्गे धन्यवाद चिओम निमन। एन तेंगा लगदन, इसन निम्है मझी, निम्है उसन मइय्याँ इसन बारह पड़हा सेंदूर अंदरे, इसन अक्कुन हूँ डीजे मल यूज इस्तेमाल नन्नर। तो आर गही बेंजा मल मनी का? आर गही नेग दस्तूर मल मनी का? तो चेड़ा चेड़ा जोंख़र ती नौजवानों से मैं बोलना चाहता हूँ, बच्चे लोग, युवा लोग, एक चीज को समझ लीजिए, हम आदिवासी रहेंगे तब हमारा अस्तित्व रहेगा, लेकिन अगर हम अपनी भाषा छोड़ते हैं, अपनी संस्कृति छोड़ते हैं, अपने गाने छोड़ते हैं, अपने बजाने छोड़ते हैं, तो हमारा इतिहास मिट जाएगा, आदिवासी हम नहीं कहलाएंगे। और जब हम आदिवासी नहीं कहलाएंगे, तो आप जो है ये हाड़ मांस का शरीर लेकर के आप घूमते रहेंगे, गुलगुलिया की तरह आपका गिनती होगा, कहीं पर आपका गिनती नहीं होगा। इसलिए मैं कहना चाहता हूं आप सबों से, हमारे पुरखों का, नम्है पुरखर गही जे कमचका चीज रई, दुनिया याद नना लक्की रई। दुनिया नू बअनर हार्वर्ड यूनिवर्सिटी नू 10,000 करोड़ की फंड रिलीज नंजकी रई हार्वर्ड यूनिवर्सिटी, कि दुनिया को बचाने के लिए जो जो फार्मूला है उसको खोजा जाए। 10,000 करोड़ फंड रिलीज नंजकी रई यूनिवर्सिटी तंगआ स्कॉलर गे कि दुनिया को बचाने के लिए जो जो फार्मूला है उसको खोजा जाए। और अइय्या कत्था बरआ लक्की रई, अगर दुनिया को बचाना है, मानव सभ्यता को बचाना है, तो आदिवासियों का जीवन शैली को हमको पकड़ करके चलना पड़ेगा। अस्ता बअना ईद बरआ लक्की रई। इसलिए कि बाकी जिंदा आलर रअनर, आर गही उज्जना बिज्जना रअना, प्रकृतिन खाली मुंजना वाला दिम रई। लेकिन आदिवासिर गही सिर्फ कुँड़ुख़र गही फिर मल बअदन एन, आदिवासिर गही जीवन शैली रई कि प्राकृतिक संपदा के साथ साथ तालमेल बना करके पेड़ पौधे के साथ, जीव जंतु के साथ, सबके साथ तालमेल बना करके हजारों साल से जीते आ रहे हैं, लेकिन प्राकृतिक को कोई नुकसान नहीं पहुंचाए हैं। और प्राकृतिक जब तक रहेगा, मानव सभ्यता रहेगी। तो सोचा कला जे अपने आप सभ्य समाज बातानर, इन्ना नमन असभ्य समाज बआ लगियर, आदिवासी बआ लगियर, ये तो रहने नहीं जानता है, ये जो पहनने नहीं जानता है, खाने नहीं जानता है, एन्ने लेखा नमन बआ लगियर। लेकिन अक्कुन एरोर नीम नम्है ओन्ना मोख़ना पैकेट नू बंद मना मना बिसरा लक्की रई। एम बअदम चकोड़ अड़खा, एन्ने मत खन्नी मोख़ा केरको तो बड़ा खड़खा लग्गो, ने ओन्ना मोख़ोर, लेकिन नंग्है पुरखर इवंदा होशियार रहचर की अदिन अड़खा कमअर की मोख़ताचर। अक्कुन एरोर नीम रामदेव बाबा एडवर्टाइजमेंट चिदस कि अगर जो है आपको शुगर बीपी से बचना है तो ये चाकोड़, ये जो उसका है, उसका पैकेट बना बना करके बेचा जा रहा है और कहा जा रहा है कि नहीं, इसको खाने से जो है शुगर और बीपी नहीं होगा और पेट साफ रहेगा। तो बआ बेद्दन, हम लोगों को असभ्य कहा गया, हम लोगों को नीच कहा गया, तुच्छ कहा गया, लेकिन आज हार्वर्ड यूनिवर्सिटी सर्टिफिकेट दे रहा है कि अगर जीवन शैली अपनाना है तो आदिवासियों का जीवन शैली अपनाइए, दुनिया बचेगा। तो बहुत बहुत धन्यवाद चिओन नंग्है पुरखारिन कि एन्ने लेखा डहरे कमअर की नमा गे केरर, अक्कुन नमा गर्व नन्ना गे विषय चला बरचा। तो ईद कत्था बओन एन कि नम्है जे भी पुरखर ती कमचका सिस्टम कस्टम नीति विधि रई, हुरमिन बड़ा संजो करके उइना की दरकार रई, तबे नंग्है समाज दौले मनो, एकता रओ और दौले नाम एका ओंगदत। तो इबड़ा चीज नमन एरना मनो। तो तनी कुन एन बआ बेद्दन, इसन बहुत सारे नौयुवक कार हूँ रअदर, अक्कुन जे कत्था बरचकी रहचा कि डीजे बाजा भी, और तनी कुन ई पॉइंट में एन, काहे कि निर्णय नीम होआ पोलकर रहचकर, एन अपील नंजकन, तनी कुन एन बआ बेद्दन। इन्ना एन चाड़ेन बरओन पहिके, लेकिन रांची यूनिवर्सिटी ती ओन्टे प्रोफेसर बरचकी रहचा, धुमकुड़िया गही पैक नू रिसर्च नना खतरी कि धुमकुड़िया क्या होता है, क्या था, कैसे था, रिसर्च नना के बरचकी रहचा। तो एन बआ बेद्दन, सरकार हार्वर्ड यूनिवर्सिटी गही तो कत्था अम्बा चिआ, झारखंड सरकार इसन रांची यूनिवर्सिटी तरले फंड जारी मना लगी रई स्कॉलर गे कि भाई आदिवासियों का व्यवस्था को समझो, धुमकुड़िया क्या था उसको समझो। तो इसन बरअर की आद अदी ती चर्चा मंजा, एन तेंगा बेद्दा लगदन होरमारिन कि अक्कुन अक्कुन जे गाना डंडी की कत्था बरआ लगिया मला, असन चर्चा मना लगिया, आद हूँ बआ लगिया, आद खुद हनी पंडिताइन हिको, जे प्रोफेसर रहचा, वो पांडे रहचा, लेकिन आद तेंगा लगिया कि भाई आदिवासी संस्कृति में गाना का जो लय है, वो मुंह से गाना निकल रहा है, शरीर थिरक रहा है। और जब रोपा रोपने का बात है, कितना ताल के साथ गाना भी मुंह से निकलते रहता है, हाथ चलते रहता है, पैर चलते रहता है। अगर गाना थोड़ा सा गड़बड़ा गया तो रोपा भी गड़बड़ा जाता है। तो सोच करके देखिए, जिसको हम भूल गए, हम छोड़ दिए, उसको प्रोफेसर आकर के जो है रिसर्च करते हुए हम लोग के साथ चर्चा कर रही है। तो मैं कहना चाहूंगा भाइयों मेरे, जितने भी समाज के अगुवागण हैं, हमें अपनी भाषा, संस्कृति, रीति रिवाज, सिस्टम कस्टम बहुत महान है। आप घर बना सकते हैं, गाड़ी बना सकते हैं, आप जो है सुंदर सुंदर जो है मोटरसाइकिल बना सकते हैं, कपड़े बना सकते हैं, लेकिन भाषा नहीं बना सकते मेरे भाई बहन। भाषा बनाने के लिए हजारों साल का मेहनत लगा होगा। और कितने पौधों को उसका नाम पकड़ने के लिए चखा होगा, चखते हुए मरा भी होगा। हमारे पुरखों का ये अनमोल रतन है, इस भाषा को मत छोड़िए। और इस भाषा में इतनी सारी चीजें हैं। अंग्रेजी दवा तो अभी आई है, जब अंग्रेज आए, उससे पहले हम लोग का पूर्वज जिंदा नहीं थे क्या? आखिर उन लोगों ने जिंदा रखा हम लोगों को, तो अपनी भाषा, संस्कृति और वो दवाओं का जो रिसर्च रहा उसके माध्यम से। इसीलिए मैं यही कहना चाहता हूं कि आदिवासी होने पे फक्र है हमें, क्योंकि आज पूरा दुनिया हमारी ओर देख रही है। मैं बताना चाहता हूं आप सबों को कि हमारी परंपरा, हमारी भाषा, हमारी संस्कृति, हमारे रीति रिवाज महानतम है। हमें इसे बचा करके रखनी चाहिए। और तो और, अभी अभी मैं एक बार फिर से मैं आप लोगों से लेना चाहूंगा बातें कि क्या आप लोग डीजे बाजा का विरोध करेंगे? विरोध करेंगे? युवा भाइयों से भी मैं कहना चाहता हूं, जीवन में जीने के लिए बहुत सारी चीजें हैं, उसमें जियो, उसमें खाओ, उसमें मस्ती करो, लेकिन कम से कम संस्कृति को जो नुकसान करती है, उस चीज को त्याग दो। तो एक बार मैं आप लोगों से फिर से अपील करना चाहता हूं कि अगर जो है आप लोग डीजे बाजा को बंद करना चाहते हैं पंडरापारा गढ़ कसमार के अंतर्गत में, तो प्रत्येक गांव को जिम्मेवारी लेना पड़ेगा, अपने अपने गांव में जिम्मेवारी लेना पड़ेगा, उसको बंद किया जाएगा। और साथ साथ में मेरा नंबर हमेशा एक नंबर में रखिए। अगर किसी गांव में डीजे जबरदस्ती बजा रहा है तो उसके लिए कानून है कि इतना डेसिबल से ज्यादा साउंड में अगर कोई बजा रहा है तो उसके ऊपर कानूनी कार्रवाई किया जा सकता है, ऐसा भी है। मुझसे संपर्क रखिए, तुरंत जो है हम वो डीसी और एसपी को फोन करेंगे कि हमारा कानून का उल्लंघन फलाना गांव में कर रहा है, आप जाके कार्रवाई कीजिए, नहीं तो हम लोग जाकर उसको दूर कर देंगे। समझ रहे मेरी बातों को? वीर बुधु भगत सेना के जवानों से मेरा आग्रह है कि समाज को बचाने के लिए आज नेटवर्क हम लोग खड़ा कर रहे हैं। अगर जो है आप लोग स्वतः बाजा को बंद नहीं कर पाते हैं, तो निश्चित बात मैं कहना चाहूंगा, इसके लिए पुलिस प्रशासन को आगाह करेंगे हम लोग कि वहां बस देखिए ऐसा ऐसा हो रहा है, इसको आपको रोकना काम है, हम आपको इन्फॉर्मेशन दे रहे हैं। अगर आप नहीं रोकते हैं तो कल के दिन आपको केस दर्ज करने के लिए आना पड़ेगा। तो क्या इसके लिए तैयार हैं आप लोग? कितने लोग तैयार हैं? बहुत बढ़िया बात है। नौजवानों, आप लोगों से भी मैं कहना चाहता हूं, अभी आपको समझ में नहीं आएगी। ये संतोष प्रधान को देख रहे हैं, यही बीसी सेंदरा में इसी ने विरोध किया था, है कि नहीं? इसी ने विरोध किया था कि काहे बाजा नहीं बजेगा, बजना चाहिए बोल करके विरोध किया था। लेकिन आज भी, आज यही संतोष प्रधान है, वीर बुधु भगत सेना का कोषाध्यक्ष भी है, और आज जो है खुद एहसास किया कि ये हमारे लिए गलत है, और आप लोग के सामने भी बोला। मैं कहना चाहूंगा, जो हमारे लिए विष है, उसको छोड़ देना चाहिए। तो चलिए, मिल करके एक सुंदर समाज बनाने का प्रयास करते हैं, है कि नहीं? मिल करके सुंदर समाज बनाने का प्रयास करते हैं। और मैं कहना चाहूंगा, फिर से अपील करना चाहता हूं, इसको लिखिए आज का नियम में कि हम लोग पंडरापारा गढ़ कसमार में आज का नियम इसको पास करते हैं कि इसी प्रत्येक गांव में डीजे बाजा जो है, खास करके उस समय जब हमारा नेग दस्तूर हो रहा है, हमारा शादी ब्याह रहा, उस समय नहीं बजना चाहिए। अतिरिक्त समय जैसे कार्यक्रम हो रही है, सब में बजा सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। ऐसा होना चाहिए कि नहीं? बिल्कुल बाजा बंद रहना चाहिए। एकदम बाजा बंद नहीं। ये कार्यक्रम जो है, ऐसे कार्यक्रम सरकार भी करती है, हम लोग भी करते हैं। ये माइक का यूज करना चाहिए, लेकिन अगर पूरे बंद करना चाहिए तो आप लोग भी कर सकते हैं, अच्छी बात है। लेकिन मैं कहना चाहूंगा कि हमारी संस्कृति को जहां पर नुकसान हो रही है, वहां पर बंद होना चाहिए। हाँ, चलिए, चलिए, बहुत बढ़िया, समझ गए कि ऐसे कार्यक्रम वगैरह के लिए चालू रहेगी, लेकिन हमारे संस्कृति, हमारी गाने बजाने को जहाँ नुकसान हो रही है, वहां पर बंद होना चाहिए। तो चलिए, आप लोगों ने समर्थन किया, एक बार जोरदार ताली आप लोग के लिए। और पंडरापारा गढ़ कसमार हमेशा आगे रहेगा, आगे रहेगा, क्योंकि मैं देख पा रहा हूं, मैं पहले भी आप लोगों को एक नंबर में दिया था, अपना घर, अपना समाज को खुद सुधार लेना है। मैं अभी अभी नेपाल गया था, वीर बुधु भगत सेना का विस्तार वहां भी किया, वहां पर बुलाया, वहां पर जाकर के मैं देखा उन लोगों का, हम लोगों का उरांव लोग वहां पर इतने सारे लोग हैं, जमींदार हैं। एक उरांव का घर मैं देखा वहां पर, 350 एकड़ जमीन है उसका। जमींदार है नेपाल में, 350 एकड़ जमीन है और एक परिवार में 85 लोग हैं, अभी भी रहता है एक साथ। कितना? 85 लोग। हम लोग चार लोग नहीं रह पा रहे हैं, बाप रे बाप। तो मैं कहना चाहता हूं आप सबों से, और एक एक गांव जहां भी जाइए, हमेशा कुड़ुख भाषा वहां पर बात करेगा। हुरमी एड़पा नू कुँड़ुख़ नखरनर। और आर बअनर कि अरे नंगा हनी नागपुर नू अम्बियर चिच्चर। और तान असन होरमा कुँड़ुख़ नू नखरनर, बहुत दव लग्गिया एंगन। तो बआ बेद्दोन नंग्है भाखा मल अम्बना चाहिए, नमा कछनखरना चाहिए। एकदम होरमर ई चीजन ध्यान चिके। तो लगे और आगे तक बआ बेद्दोन एन कि पेसा एक्ट बहुत जल्द लागू मनो। अक्कुन फिरती ओन्टे सुधार गे ओन्टे मौका चिचकी रई, एम जिला पड़हा तले सुधार अपन हिसाब से जे भी सुधार मना ओंगी, सुधार नना गे एम सब्जेक्ट आले कदम। लेकिन लागू जे उल्ला मनो कालो, आ उल्ला नीम होरमर ती आगे रओर, इसलिए कि निम्है व्यवस्था कायम रई। दूसरी बात रई कि बिसु सेंदरा जे कमचका रहचकम असन, लगबाचका रहचकम असन, केंद्रीय बिसु असन कुछ फैसला मंजकी रई, तो आ फैसला अक्कुन कम बेड़ा रई, औंगे अक्कुन एन मल तेंगोन। नेला के सरो, ओंगोन अगर और मौका चिओर तो नेला फिर पैरी तरीकुन आ पैत नू एन तेंगोन कि एन्दरा एन्दरा असन फैसला मंजकी रई। ठीक रई? तो लगे ढेर बग्गे बेड़ा ले होचकन, ढेर बग्गे बेड़ा ले होचकन, जोंख़र खिसारा हूँ लगना हो, जबरदस्ती जरी भजन बंद नना गे खोजगी तो बड़ा तैयार मन्नर, लेकिन अक्कुन एन बआ बेद्दा लगदन अक्कुन निमा समझ नू मा बरो, लेकिन ओन उल्ला जरूर बरो कि एन्देर नफा एन्देर नुकसान रई। औंगे पचगी बबर गही बानन जरूर मेन्ना चाहिए, नहीं तो एन तेंगादन तनी सुना। अक्कुन गही बेड़ा नू जोंख़र गही घोख ओन तरा काली, बबा गार गही घोख ओन तरा काली। एक क्लास नू ओन्टे एन कहानी पढ़चका रहचकन। एक क्लास नू एन कहानी पढ़चका रहचकन, बूढ़ा कबूतर और जाल। आप लोग कितने लोग पढ़े हैं इस कहानी को? बूढ़ा कबूतर और जाल एक कहानी हुआ करता था, पाठ में पढ़े हैं? ढेरे कोई पढ़े हैं। उस कहानी से हम सीखे। उस समय तो नहीं समझ में आता था, लेकिन आज समझ में आ रहा है। उस समय सब क्या है, अचानक जंगल में ढेर सारा दाना दिख रहा था, तो सभी लोग भूखा था, सभी कबूतर हड़बड़ हड़बड़ आया और दाना खाने के लिए दौड़ पड़ा। बूढ़ा कबूतर बोला, "ए बच्चे लोग, थोड़ा सोचो समझो, यहाँ पास इतना दाना कहाँ से आया है, मत जाओ।" लेकिन उन लोग बोला, "ए बुढ़वा, थोड़ा साइड हो जाओ, हम लोग को भूख लगल है।" एकदम दौड़ करके जाल में जो है, वहां पर जाकर दाना खाने लगा। दाना खाने लगा। अब दाना खाते खाते अब पेट भरा तो उड़ना चाह रहा है, सब फंस गया। आज का नौजवान वही है। बुढ़वन कुछ बोले तो कहे, "बुढ़वा, साइड, साइड," है ना? लेकिन आप उस भांवर जाल में फंस रहे हैं। मैं बता रहा हूं, उस कहानी में बूढ़ा कबूतर का बात सुना होता तो कोई जाल में नहीं फंसता। लेकिन चलो, फंसिए गया। आज का युवा फंसिए गया है, है ना? फंसिए गया है। बूढ़ा लोगों का बात को नहीं सुनता है। बूढ़ा बुजुर्ग जीवन का पूरा अनुभव को आपके साथ शेयर करता है, समझ लीजिए इसको। जब नौजवान रहते हैं ना, किसी को समझ में नहीं आता है, लेकिन नहीं सुना, फंस गया। लेकिन मैं कहना चाहता हूं, वे कबूतर लोग कम से कम इतना तो किए थे कि बूढ़ा कबूतर का पहला बात उन लोगों ने नहीं माना, लेकिन दूसरा बात जब बूढ़ा कबूतर बोला तो सभी कोई माना। बूढ़ा कबूतर बोला कि अब कोई चारा नहीं है, बहेलिया आएगा, उठा के ले जाएगा, बचना है तो भाइयों, सब एक साथ मिलो, ताकत लगाओ और उड़ चलो। दूसरी बातों को लोगों ने अमल किया, सभी कबूतर एक साथ मिला और जाल को उड़ा करके वहां से निकल चला, तो बच गया। तो मैं कहना चाहूंगा, आप जवान लोगों को कोई देरी नहीं हुआ है। अभी भी बूढ़ा कबूतर, हमारे बूढ़ा बाबा लोगों का बात को सुनिए और एक साथ मिल करके काम कीजिए। इन लोग कह रहा है कि भाषा को बचाना है, संस्कृति को बचाना है, गाना गाना है, ढोल नगाड़ा बजाना है, डीजे नहीं बजाना है। कम से कम समझिए और अनुकरण कीजिए। अभी ऐसा वक्त आ चुका है, समाज खतरे में है, हम लोग खतरे में हैं, सब सबको बचाना है। इसीलिए एन बआ बेद्दोन होरमारिन कि पचगिन ही कत्था अनमोल कत्था हेको, भले केबर नखरा नीन, लेकिन आर ही कत्थन जरूर मेनना चाहिए। अक्कुन एम्है उमर एन्ने लेखा बरचा, नमा गे हूँ समझ नू बरचा। औंगे निमन आगाह नना लगदम कि जरूर जे जरूर नम्है पुरखर गही जे कमचका सिस्टम कस्टम रई, अदिगे संगे एकना गे चिहुट ननोत। और इन्ना ई बिसु निम्है ऐतिहासिक बिसु मन्ना चाहिए, जे निर्णय नीम होआ लगदर एकदम सटीक मन्ना चाहिए, इदिगे पूरा पूरी टाइट मन्ना चाहिए। जिला पड़हा तरले एम पूर्ण सहयोग नू रओम। और अक्कु खुशी की कत्था ईद रई कि प्रशासनिक तंत्र हूँ नंग्है पड़हा नू एकदम पूरा पूरी सहयोग नना लक्की रई। पहले तो नंग्है पड़हा पधारी गार प्रशासनिक तंत्र ती तालमेल मा उइया लगियर, लेकिन अक्कुन नम्है पड़हा नू नाम पूरा पूरी वहाँ डीसी, एसपी, एसडीओ, एससी और ये हुरमी विभाग ती एम संपर्क ननर की उइदम, ताकि कोई भी समस्या, कोई भी दिक्कत मनी तो सबसे पहले एमा गे फोन ननर की कला तो असन एरा, देखिए वहाँ पास ऐसा दिक्कत हो रहा है, सामाजिक स्तर से संभालिए, बहुत सारा केस नन्ने चिअनर। तो एन बआ बेद्दोन कि अक्कु गही बेड़ा रई, ये नंग्है पड़हा गही और ओन्टे नया काल बरआ लक्की रई और कानून हूँ नंग्है संगे रई, और अगर पेसा एक्ट लागू मनी काली, तब तो फिर बअनम मला। तो इन्नम बअर की होरमर ती अपील ननोन और बआ बेद्दोन कि नंग्है संगे मिलरअर की नमन एकना चाहिए। तो सबसे पहले एन बओन कुछ नारा हूँ लगबादम एन। तो सबसे पहले नंग्है 15 पड़हा गढ़ कसमार, 15 पड़हा गढ़ कसमार, पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था, पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था, वीर बुधु भगत, बिरसा मुंडा, सिनगी दई, कैली दई, रुनिया जुनिया, हलधर गिरधर। तो इवंदम कत्था बअर की अपन कत्थन मुंजादन, सौंसे जिया ती ओंगोन और होरमारिन जय धरम, जय जोहार, जय आदिवासी, जय पड़हा। अक्कुन नम्है मझी नू पारंपरिक स्वशासन जिला राजी पड़हा ता दीवान काफी दव दव कत्थन जो भी नम्है हक अधिकार रई, नम जो पद्दा पंच कमचकात, अदिगे एन्देर अधिकार ख़क्खरआ काला लक्की रई, अदिगे बारे में विस्तार पूर्वक नमन तिंगियस, तो इदिन नमा गे होरमत गे अमल नन्ना रई, और अमल नन्ते हुए प्रत्येक पद्दा नू पद्दा पंच जो गठन मंजकी रई, इदिन बढ़िया से चलाबअना गे चिहुट ननोत, और ई बिसु सेंदरा ख़ोंड़हा तरले की संजीव भगत आसिन बहुत बहुत दव अख़दन और धन्यवाद चिअदन। और अक्कुन नम्है मझी नू